का कहलू है भौजी यार, जब बढ़ले बा त भतार के का काम बा? तरे भोसड़ी बुरे चोदे के काम बा। यरवे ना चोदी बियाह कइले बारू तो भतरो चोदी। काहे टुनटुन भैया का कहल चाहता रहा भौजी से बता द कि फ्लैट पे बोला के मुंह मांगा रेट दे के ओकर बूढ़ चोद के फुला दी। अच्छा तो कहाँ बार और फ्लैट? बोरिंग रोड अपना मार के काहे भौजी पैसा देख के सोचा तारू बूढ़ चोदवाई क्या कि यहीं का तार मन कर देलक है कि पूछा तारू कहाँ बा तार फ्लैट? आवा ना हमरो फ्लैट यही जाबा लखनऊ में, चोद के तार बुढ़िए फुला दे। नैहर में रही चाहे ससुरा में रही, दोनों जगहिया पर काम होवेला। तो का कहलू भौजी, नैहर में रही चाहे ससुरो में रही दोनों जगह काम होखेला? ते भौजी का काम होखेला हो? लागत दोनों जगह बुढ़िया चोदा जला कहता है। यार टोवेला तो भतार रोवेला, भतार टोवेला तो यार रोवेला। तो ये भौजी एक काम कर, हमर बात मान ल, एक आदमी के उसे टोआ हुआ चाहे यार चाहे भतार, ना तो जहिया दोनों मिल के पेल दियन से तारा गोड़िया के अगवारा पछवाड़ा न तो फूल का फूल गोभी हो जाई। तो ढोड़ी चाटा ये राजा नमकीन लेकर लागे। तो ए भौजी ढोड़ी चाटला से नमकीन ना लागी, भले तार बोरिया चटी है न तो ऊ नमकीन लेखा लागी। छप्पर सिवान मारी ऊपर दुखाई, बेटिया मारी तो तोरा भीतर ले जाई। का कहले हरे तोरा बहिन के बूढ़ चोद, छपरा सिवान मारी तो ऊपर दुखाई, बेटिया मारी तो भीतर ही ले जाए। तेरे सर तोर 10 इंच के लांड बा का, छपरा सिवान वाला के 2 इंच के बा, मारम बहन से तो गाड़े फूल जाता है। देवराई बूढ़े के आशिक बा, देवराई बूढ़े के आशिक बा। रे कैमरा मैन वीडियो को दोबारा लगा था। देवराई बूढ़े के आशिक बा, मारा एकरा बहन के बूढ़ चोदा की बहन चोदवाई गाना गावत एकरा बहन चोदवाई कहता कि बूढ़े के आशिक बा।